ओम जगदंबे माता की, गुरु रामराव महाराज की, देवतुल्य सिद्धराव नाईक की, महान संत प्रेम सिंह बापू की। और कौन कहता है भगवान आते नहीं? कौन कहता है भगवान आते नहीं? वह पति की तरह हम भुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम्। कहता है भगवान आते नहीं। कौन कहता है भगवान आते नहीं? द्रौपदी की तरह हम भुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम्। ओ, कौन कहता है भगवान खाते नहीं? कौन कहता है भगवान खाते नहीं? सबरी के जैसे खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम्। कौन कहता है भगवान सोते नहीं? कौन कहता है भगवान सोते नहीं? माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम्। कहता है भगवान नहाते नहीं? कौन कहता है भगवान नहाते नहीं? गोपियों की तरह हम नचाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभम्। कौन कहता है भगवान आते नहीं? वाह। द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं। कौन कहता है भगवान खाते नहीं? बेर शबरी के जैसे खिलाते नहीं। कौन कहता है भगवान सोते नहीं? माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्। हा, ये चालू विषय प्रिया राठोड शेषराव, रेवाळ कोत्तापल्ली, BJP leader. एने सामुती 100 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, आज मैं ओनर कर्तव्य यश दिए, कमणी बरकत दिए। करतानी भगवान आवच, पण वो लायकी आपणेकन लागच। लागच। सेवा भाया जर खरोखर देवरूप देखले रिया, तो पारुबाई वेर ताकद आपणेकन लागिय। लागिय। सेवा भाया जर ताकद देखले रिया, तो भमिया नी कम लागिय। सेवा भाया जर खरो दया मया देखले रिया, तो जुरी राजार पात्र आपणे माई लागिय। लागिय, लायकी लागिय, और बात नहीं बात। बोलो। नाही, भगवान एक प्रकार हो। बाकी बात ती काही जरूर छे, नियत देखच। बाकी बात काही मतलब छेनी। करतानी कतरी, उद्धवजी चल विदुरा घर जाई। उद्धवजी चल विदुरा घर जाई। उद्धवजी चल विदुरा घर जाई। उद्धवजी, चल विदुरा घर जाई। भगवान कच की म छूं। हा। पण बाकी तार मोठेपणे छेनी। हा। तार मोठेपणे छेनी। छेनी। दुर्योधनरो मेवा त्यागो। हा। साग विदुर घर खाऊजी। हा। चल विदुरा घर जाई। हा। दुर्योधनेर मेवा त्याग नाको। हा। आणि वो दासी पुत्र विदुरेर घर जातानी दळिया खावची, भगवंतरो प्रेम छ। वा, वा। हा, प्रेम सूत्र दोरी, प्रेम सूत्र दोरी, जिकडे वळे तिकडे जातो मुरारी। आणि ही ताकद फक्त मनक्या, हा, हा, जीवनेर माई छ। वा, वा। मनुष्य जन्माचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला। दिला। आता भगवाननी पण अधिकार मनक्यान दे मेलोच भगवान। हा। पण रात्री एक वात केत्या की इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं। हा। इस खोज में न उलझे कि भगवान है या नहीं, बल्कि इस खोज में उलझे कि हम इंसान हैं या नहीं। हाँ। हाँ, भगवान सपना से देखिया, पहले आपण मनक्या छा काई ई देखो, गरजे सोबत भगवान सुद्धा हाँ, मळ जाय। मळ जाय। हाँ। प्रकारे उद्धवजी चल विदुरा घर जाय। वाह। हाँ, सारीच एक प्रकारेरो भगवान आवईच पावईच कोण लायकी लागत। सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्ये पीडिता। वा। मुष्टी पोहे घेऊनी भेटी लागी गेला। शुद्ध भाव देखोनी गाव सोनियाचा दिला, गाव सोनियाचा दिला। आता तरी भगवान बन गेलो। वा। हा, प्रेमसिंग बापू भगवान दर्जा देरेच। वा। रामराव बापू तमार हमार माईती चले गे। हा। जाग जाग मंदिर जन्मेन आयवाळो छ। हा। मृत्यू अटळ छ। अटळ छ। हा। आया वैसा गया राजा रंक फकीर। हा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पडले मग पडी जंजीर। हा। हा, हा। किसी के झोली फूल भरे हैं, किसी के झोली कांटे रे, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, पहले बनती है तकदीरें, फिर बनता है शरीर। पहले बनती है तकदीरें, फिर बनता है शरीर। ये साईं की कारीगरी है, तू क्यों है गंभीर रे? कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, नाग भी डस ले तो मिल जाए, वाह, किसी को जीवन दान। नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान रे। कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे। कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, कोई कारण होगा, कोई कारण होगा। हाँ, धन का बिस्तर मिल जाए पर नींद को तरसे नैन। हाँ। कांटों पर सोने से किसी के मन को आए चैन रे, कोई कारण होगा। कारण होगा। नाग भी डस ले तो मिल जाए किसी को जीवन दान। हाँ। चींटी से भी मिट सकता है किसी का नामो निशान। नामो निशान। नाग भी दंश करनाको तो केरी केरी जीव बचच, हाँ। पण कोई कोई किडी काट खाली तो, हाँ, मर जावच। ये काहीतरी कारण छ। कारण छ। हाँ। तर काही किसी के झोली फूल, हाँ, किसी के झोली कांटे। कांटे। काही काही कारण छ, विना विना कारण। ठीक है। छेनी, करतानी धन्य एक प्रकारे जीवनेर माई पुन्हा पुन्हा चान्स मळेवाळ छे, कोणा याचा, हा। काहीतरी। हा। हा। आपणो धर्म एक प्रकारे जगायेरो प्रयत्न करा। करतानी, हा, याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। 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 तारे चरणेरी देवा, तारे चरणेरी देवा, प्रेम मागती। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। बाणोत तिरुपती, रेवाळ लखमापूर समिती, 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। हा, याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। तारे चरणेरी देवा लोक मांग भीक। हा, हा। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। हा, पेटे पले याडी रातभर जागी। सोयेन किती जना रात पुरी वेगी। पेटे पले याडी रातभर जागी। सोयेन किती जना रात पुरी वेगी। करतानी याडी तार पगे माई स्वर्गे सुख छ। देवलोक तार चरणेर भीक मागत, देवलोक तार सेवा सारू। वा, वा। तरसच। करतानी पेटे पलेन याडी रातभर जागी, हा सोयेन किदी जना रात पुरी वेगी। वा, वा। हा तोन मन खराई, सो तारेगी भूक। हा, हा। याडी तारे पगे माई स्वर्गेरो सुख। याडी पगे स्वर्गे सुख छ। सुख छ। देव सुद्धा एक प्रकारे धरती पर अवतार लिदो तरी पण याडीरच उदरे माईती जन्मेन आणो पडो। अरे वा। तर हम काई छा, हा। सेती मोठ ईश्वर सेवा छ याडी। हा। आणि बापेर सेवा। हा, हा। हा, यानंतर पुन्हा, हा, याडी बाप सेती मोठे आधार छ जे जीवनेरे माई। करतानी, हा, हा। एक कवी कविता लखलेलो छ। हा, वैजनाथ सुलके, परंदोली। सरपंच साहेब, एने समुती ये 251 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, आदि भाया वडील कर्तव्य, यश दे कमेन बरकत दिये। आन अंबरुना ओ अंबरुन वास घाले चाकती जवा गाय। तव्हामध्ये तिच्यामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय। अंबरुन ओ अंबरुन वास घाले चाकती जवा गाय। तव्हामध्ये तिच्यामध्ये दिसती माझी माया रे, दिसती माझी माया। ओ आया बाया म्हणत होत्या होतो जवा ताना। दुष्काळात खायचा माझा वाटला होता पाना। आया बाया म्हणत होत्या होतो जवा ताना। दुष्काळात खायचा माझा वाटला होता पाना। पिठामधी, पिठामधी, पिठामधी पाणी टाकून मला पाजत जाय। तव्हामध्ये पिठामध्ये दिसते माझी माया रे, दिसते माझी माया। ए हंबरून वास घाले, हंबरून वास घाले, चाकती जवा गाय। तव्हामध्ये गाईमधी दिसते माझी माया रे, दिसते माझी माया। हंबरून वास घाले चाकती जवा गाय, तव्हामध्ये तिच्यामध्ये दिसती माझी माय। वा। करतानी अतरा एक प्रकार अखंड प्रेम। वा रे वा। कळजे काटेकंती याडी प्रेम करेवाळो जर कोईतरी विय, हा, या तो याडी विय। वा रे। धरती प्रिया भगवंतेरो स्वरूप याडी छ, फक्त नजर लागत छ, याडी माई एक प्रकार भगवंतेरो सुद्धा, हा, वास छ। वा रे। हा, करता